इस्लामाबाद में खबर अदालत इलेक्शन कमीशन इस्लामाबाद में बल्दियाती चूंडू मुलतवी करे छड़ियों आहिनि। चीफ जस्टिस इस्लामाबाद हाई कोर्ट जस्टिस अतर मनोल्ला जी सरबराही में बल्दियाती चूंडुनि बाबत नवाज लीग ऐं पीटीआई जे दरख़्वास्तुनि ते ॿुधणी थी, जंहिं में इलेक्शन कमीशन अमलदार अदालत में पेश थिया। ॿुधणी शुरू थींदे चीफ जस्टिस इलेक्शन कमीशन अमलदारनि खां पुछाणो कयो त इलेक्शन कमीशन कहिड़ो फ़ैसिलो कयो आहे। इन ते कमीशन जे अमलदारनि ॿुधायो त वफ़ाक़ी दारुल हुकूमत में बल्दियाती चूंडूं मुलतवी कयूं वयूं आहिनि। इलेक्शन कमीशन बल्दियाती चूंडुनि ते हुकूमती नोटिफिकेशन जे तहत वज़ायती मौक़ुफ़ ॾिनो आहे। जस्टिस अतर मनोल्ला सवाल कयो त इहो ॿुधायो त केतिरनि ॾींहनि में इलेक्शन थींदी। इन ते इलेक्शन कमीशन अमलदार ॿुधायो त 60 खां 65 ॾींहनि में इलेक्शन कराई वेंदी। चीफ जस्टिस इलेक्शन कमीशन जे अमलदारनि खे हिदायत कई त वोट खे हिकु वार्ड खां ॿिए वार्ड मुंतकिल न कयो वञे। इलेक्शन कमीशन जे अमलदारनि अदालत खे ॿुधायो त पहिरियां न्यू तकबंदियूं कंदासीं ऐं पोइ मकानी चूंडुनि जो शेड्यूल ॾींदासीं। 60 ॾींहनि में न्यू तकबंदियूं करे चूंड शेड्यूल जो ऐलान कयो वेंदो। इलेक्शन कमीशन अमलदारनि चयो त अदालत वफ़ाक़ी हुकूमत के बल्दियाती चूंडुनि जे लाइ सहकार जो हुकुम ॾे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।